तो जय श्री कृष्ण संगवारी हो, संगवारी हो, हमन जात हवन 108 घंटी घूमे बर, दर्शन करे बर। ये हरय ओखर मेन गेट, जैसे प्रवेश होथे, ये वाले गेट हे। तो ये बहुत ही ज्यादा हाइट हे, कहे जाए तो, मतलब चढ़ाऊ हे, गाड़ी नहीं चढ़ सकत हे, है ना। तो धीरे लगा जात हे, गाड़ी भी पुराना हवय थोड़ा से। तो बने रहो वीडियो में, हमन दिखाबो आप मन ला मंदिर ला, मंदिर के दर्शन कराबो। देखत रहो वीडियो। देख सकत हो पूरा चढ़ाऊ हे रास्ता ह, है ना? बहुत ही अच्छा दिखत हे रास्ता ह। ये जात हे ओमन भी हरा, और सामने जो मंदिर दिखत हे टॉप में, हम जाबो हमन, देख सकत हव, दे दिखत हे मंदिर ह। तो जात हन हमन ह, और बने रहा वीडियो में, आप मन ला भी दिखा, दर्शन करा मंदिर के। मंदिर के नाम है 108 घंटी। तो पानी गिरत रहिस तो छुट्टी रहिस हमर मन के, तो आए हन घूमे बर, मतलब आए हन, जात हन घूमे ला, है ना। जो लास्ट ऊपर में दिखत हे मंदिर बड़े, वही मंदिर में जाबो। और गाड़ी धीरे लगा चलत हवे, काबर कि पुराना हो गया, सर्विसिंग भी नहीं है बहुत दिन से, सही बोलत हे ना। हाँ, चलो। बहुत आदमी हम देख सकत हव। पूरा छुट्टी में रहेन, उतर जाओ ना, वैसे भी तो धीर लगा है, धीर लगा है, उतर जाओ। देख सकत हो पीछे ले कतका ऊपर आ चुके हैं हम। वहीं जाना से ऊपर, बहुत ऊपर मंदिर है। बहुत स्लो चलत हे गाड़ी, गाड़ी एकदम धीरे लगा, चघ नहीं पात हे। स्लो मोशन, स्लो मोशन। देख, उधर के बेला के मन। गाड़ी नहीं चढ़त हे नाम से। चलो, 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 चलो। दे में नहीं चढ़ा है। ये हवा है, दो हवा है। तो ज्यादा दूर नहीं बाचे मंदिर ह। थोड़ा ही दूर, ओकर बाद हमन आ जाथन मंदिर में। पूरा ढलान है, कमर कंटक करथे। तो देख सकते हो संगवारी, फाइनली हम आ चुके हैं मंदिर में। और गाड़ी है ऊपर तक के लेगबो, अब ये तरफ है वो भोजनालय, बिना खाया हुआ तो भाई खाना खाबो हमन अतिक टाइम। हमन फाइनली मंदिर के पास आ गए हैं एकदम। नीचे देख सकते हो पूरा छोटे छोटे दिखत हे, काबर कि हम बहुत ही ऊपर में आ चुके हैं। मंदिर बहुत ऊपर में है ना, ये लास्ट रहते, ओकर बाद हमन मंदिर के सामने आओ जब मंदिर के सामने। तो मंदिर के सामने तो नहीं दिखा पाया। और ये घर है भोजनालय, भोजनालय में खाना खाते हैं। हो सके तो वो तरफ है। तो संगवारी, फाइनली हम भोजनालय में बैठ चुके हैं। देख सकते हो पूरा आदमी खाना खात हन। ये बहुत अच्छा खाना बने हवय। भोजनालय में जो दर्शन करे बर आत हे, घूमे बर आत हे, ओमन ला खाना खवा के भेजे जात हे। तो हमन भी चलो करके खाना खाए ला आ चुके हैं। तो खाए ला बैठ गए सब झन। फिर मिलबो अगला वीडियो में।